जोहार। ओलगदन, मोंजरा नदन, होरमा जमा दई ददा बगरोन होरमारिन, कोहाँ ददागर, दीदीगर, एकासे रअदर, कनेक्टेड रअदर का मला, जोक जोक एथरा लक्करदर। तो लगे इन्ना ता जे कत्था नन्ना रहचा, इन्ना जे कत्था नन्ना लक्कादन, आद रई इंटर नू जे मेन्ता बरई कुँड़ुख़ गही, आद एकज गूटी बरई। अदी पत्त नू कत्था नन्ना रहचा। अदी पत्त नू कत्था नन्ना रई। अख़ा लक्करदर होरमर झारखंड राजी नू इंटर आईए गही जे एग्जाम मनी, अइय्या नू ओन्टा पेपर कुँड़ुख़ हूँ रई। अरा अक्कुन जे रई इंटर जे रई 11 अरा 12 रई। इंटर नू 12 गही मेन्ता बरई। ई जमा नीम अख़दर नीम। कोड़े ती कमेंट नना, ने ने अंड़सकादर। चलो, अंड़सकर नीम। लेकिन ती कत्था ठी नन्दन। हुरमी ती जोक रई ईद इय्या नू बरई एकज गूटी। इदी गही हुरमी गही ओन्टा ओन्टा सिलेबस रई। पहें एंग्है चैनल नू हूँ सिलेबस रई, अरा एकसन हूँ सिलेबस रई। आ सिलेबस जे रई, अक्कुन हुरमी गुसन कुद्दा लक्की रई, मुन्द पच्चा सिलेबस। सिलेबस पुना मल कमतारका रई, आदिम सिलेबस रई। पहें सिलेबस नू जे अक्कुन हनी चैनल नू रई, अरा होरमर सन रई, अक्कुन एरा लक्कादन। आ सिलेबस जे रई, आ अइय्या नू जुक्की नंजका सिलेबस रई। एन्देरगे कि सन 2020 नू, अरा 2021 नू जे रहचा, कोरोना चड्डे जे एग्जाम कोड़े ती मना पोल्ला, ख़ने 2020 नू सिलेबसन जुक्की नंजका चर। अरा जमा जे सिलेबस रई आद होरमर गुसन मन्ना चाड़ रई। अरा सिलेबस ती अइय्या ती दी हुरमी बरई। कत्था नन्दन ती एरदत, ई जे झारखंड अधिविद्या जे रई, ईद हनी एग्जाम होई होरमर गही, मेन्ता इदिन कमी, मॉडल क्वेश्चन हूँ कमी अन्ने लेखा, अरा एग्जाम होई, अरा एग्जाम ई मार्च महीना नू मन्ना बओ रई। तो नाम एरोत झारखंड अधिविद्य परिषद गही जे रई एग्जाम गही पाठ्यक्रम जे रई, तो अदिन नाम एरोत ई जे 2023 नू जे एग्जाम मन्ना बओ रई। तो इंटर नू जे रई एंड़ गोटांग गही लेखा एग्जाम मनी, ओन्टा मनी इदा 100 मार्क्स आबओ मातृभाषा, अरा ओन्टा कोर हनी रई सब्जेक्ट रई, अइय्या नू जमा जे रई, ई जे 100 मार्क्स आबओ जे मनी, इय्या नू आईए आबोर दिम उइनर। अरा आईएससी ननू अबोर या आईकॉम ननू अबोर या आईए अबोर, नन्ना भाखा बचू टुड़ू अबोर, विषय बचू टुड़ू अबोर, आर गे लग्गी कि कुँड़ुख़ हूँ ओन्टा इना रई, तो are core language नू हूँ इय्या ओनर 50 मार्क्स गे। अन्ने लेखा आर तंग्हा तरती उइनर दरा बचनर टूड़नर। तो इय्या नू एरोत, इय्या नू जो बचनर टूड़नर तो नाम एरोत कि पोथी एकज गुता रई। ई जमा अख़ना चाड़ रई कि आईए नू जे ने 100 मार्क्स गे कुँड़ुख़ उइका रअनर आर गे एका एकाद पोथी रई। अरा आ पोथी ती दिम ईद बरई। तो इदिन जे रई नाम मुन्द खंधा नू नाम खट्टा ओंगदत, ओन्टा मनी डंडी, ओन्टा रई हनी खीरी, अरा ओन्टा रई कत्थअई। एन्ने लेखा नाम खंधा नू खट्टा दरा नाम कत्था बआ ओंगदत। अरा इदिन एन्ने लेखा हूँ बअनर, हिंदी नू अगर एत या एकअम लैंग्वेज पेपर नू नाम एरोत, एकअम भाखा बओ जे हनी पद मन, अदिन बअनर गद, पद, व्याकरण। एन्ने लेखा इय्या नू हूँ खट्टका रई। तो नाम खीरी खंधा नू एरदत, ईद पद खंधा हूँ बअनर, ठीक रई? हनी, तो ई जे रई ईद बरई, इदी पुथी नामे रई कत्थ खीरी कुँड़ुख़ पाड़िका। इदरा रई कत्थ खीरी कुँड़ुख़ पाड़िका। ठीक रई? ईद जे रई हनी जनजातीय शोध संस्थान ती हनी चिपतारका रई। तो असन नीम काला दरा हूँ होआ ओंगदर। ई पुथी जे रई निमा गे ख़क्खरो कालो, हनी जनजातीय एवं क्षेत्रीय, मला जनजातीय शोध संस्थान मोरहाबादी ती असन निमा गे ख़क्खरो कालो। इया नू टीप चिचका रई, ई टीप ती दिम, ई टीप एकासे एकासे रई, अन्ने लेखा दिम इय्या ती बरई गुट्ठी। ठीक रई? अरा ईद मंजा केरा हनी खीरी खंधा, अक्कुन आरो ओन्टा जे पुथी रई, आद रई हनी डंडी आबो, कत्थसोर। कत्थसोर, हनी इदी टीप गही नामे रई कत्थसोर, कुँड़ुख़ पाड़िका। इदी नामे एरोत। कत्थडंडी जे रई, इया ती निंगा नमा ख़क्खरो कालो, ई पुथी जे रई कत्थसोर, इया ती नाम एरा ओंगदत, इदिन हनी, इदिन बानर हनी गद हनी। अरा आरो ओन्टा जे मनी आद रई अइय्या नू व्याकरण नाम एरदत, त अदी आ पुथी गही नामे रई कुँड़ुख़ कत्थ अइन अरा कत्थ टूड़। जमा जे रई इया ती दिम ख़क्खरो कालो। जे जेत्ता भी निमा गे कत्थ अइन आबो रई, अरा हनी कत्थ टूड़ टूड़ा गे, एसे जे बानर हनी टूड़ा गे, त ईद हूँ, त एंगा एन्ने लेखा घोखदन कि निम्हा गुसन जमा मुन्द कोफी को हनी पुथी जे रई निम्हा गुसन मनो, हनी बचा टूड़ा लगदर, मल्ला हूँ, त इदिन एरके लो कि इया ती दिम होके, ईद इया ती दिम हुरमी जमा बरई। अरा जे सिलेबस रई, सिलेबस पत्त ता जेत्ता भी हनी वीडियो रई, क्लास रई, ई चैनल नू, जे एंग्है चैनल रई पंकज कुजूर, इया नू निमा गे ख़क्खरी काली, इसन हनी बस्ताना टुन लाइव क्लास रई, अइय्या ती नीम, या वीडियो जे रई, अइय्या ती हूँ नीम होआ ओंगदर। लेकिन अन्ती एरोत अन्ती एन्देर हनी सिलेबस रई। इया नू 100 मार्क्स गही नाम कत्था ननोत, हुरमी ती मुन्द कत्था ननोत कत्थडंडी खंधा। कत्थडंडी खंधा गही नाम कत्था ननोत। ठीक रई? इया नू जे टीप रई, इदे टीप रई, अरा ई टीप गही टूड़ुस तल, टीप रई नम्है राजिन ता खुर्जी, अरा टूड़ुस तलदस आ दुखा भगत सदस, मुंजरका दुखा भगत। टीप रई फिटिंग ता पूंप, अरा टूड़ुस रअदस सै बिगलाल उराँव। टीप रई कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे, टूड़ुस सै प्रोफेसर पी लकड़ा। कुक्क लेखआ मनी, ई टूड़ुस रअदस प्रोफेसर पी लकड़ा। टीप पैरी, टूड़ुस सै मिंझरिया। टीप ओन बित्ता कूल, टूड़ुस सै मिंझरिया। टीप चींख़ना, टूड़ुस सै मिंझरिया। टीप टुंगरी मइय्याँ, टूड़ुस अलेकियस खाखा। टीप ख़ेल ख़रख़िया, टूड़ुस सै प्रोफेसर कैलाश उराँव। टीप सहड़ा संगराचिया, टूड़ुस सै बिरेंदर उराँव। टीप नेदन, टूड़ुस मनोहरी तिर्की। इदिगी जमा जे रई, जे वीडियो रई, ई चैनल ख़क्खरो कालो, जो ते एरा ओंगदर, अरा एका अदिगी मल्ला, अदिगी बरो कालो, एरते रअके नोटिफिकेशन। अक्कुन नाम कत्थ खीरी खंधा गही कत्था ननोत, कत्थ खीरी खंधा नू जे टूड़ुस टीप जे रई, सस्ती खपु सुको, टूड़ुस सै मनोहरी तिर्की। निमा गे मेंदरा लक्की रई, एथरा लक्की रई हुरमी कत्था। लेगे अन्ती। कोड़े। टीप पिस्ता मुक्का कोरंजो ख़ड़ख़ा, टूड़ुस सै बिरेंदर उराँव। टीप लूर गही महबा, टूड़ुस सै बिरेंदर उराँव। टीप दुलो, टूड़ुस सै नारायण भगत, डॉक्टर नारायण भगत। टीप बुधु बेलस गही तंगदस, टूड़ुस सै मुंजरका अहलाद तिर्किस। टीप जहरी आल, टूड़ुस प्रोफेसर डॉक्टर नारायण भगत, टी डेली ढिबा टुडुस सै प्रोफेसर नारायण भगत, टीप बंडा चिगलो टुडुस रेव ग्रिगनार्ड। ठीक रई। अरा टीप जे रई, टीप सुखे गही रासी टुडुद मुंजरका डॉक्टर बसंती कुमारी कुजूर। ईद तो मंजा केरा हनी खीरी खंधा अरा खीरी खंधा मंजा केरा। इया नू जे जुक्की रहचा, अइय्यन ती जुक्की जोड़चका रअनर। तो पुना पुना टीप हूँ बरचकी रई, अदिन एरा ओंगदर नीम एरके। अच्छा। कत्थअइन खंधा नू नाम बरदत, होले एरदत एरा कत्थअइन ढेर बग्गे रई। अइय्या नू जे पोथी जे तिंकन, इय्या नू ढेर बग्गे रई कत्था। टीप हूँ रई, इय्या नू चाजका रई कि एकादिन एकादिन बचना रई, एकादिन एकादिन एन्देर नन्ना मला बचना रई, अन्ने लेखा चाजका रई। तो जोक्क जे रई, जोक्क 11th class नू हूँ रई, अरा जोक्क 12th class नू रई। तो इदिन एरना चाड़ रई कि 12th class नू एकादिन बचना रई। एन्देरगे कि 12th class के सिलेबस नू जे रई, अइय्यन ती दिम मेन्ता बरओ। एन्ने लेखा रई, तो हुरमी जे हुरमी बचना टूड़ना मल्ला, अरा अइय्यन ती जोक्के लेखा बचना टूड़ना। तो इदिन एरोत एन्दरा रई। तो नाम एरदत पिंजका, नाम एरा लक्कदत, उरी कत्थअइन नू एरा पिंजका, उइजी पिंजका, नन्ना, बेड़दो बक, संगी बक, बुझुर नखरना, बैतुर्रा, तर्जुमा। तर्जुमा एन्दरा रई, तर्जुमा रई अनुवाद, एकादिन ट्रांसलेशन हूँ बानर। तो इय्या नू एन्दरा रई, हिन्दी हनी बक चिचका मनो, अदिन कुँड़ुख़ नू तर्जुमा नन्ना रई। मतलब एन्ने हूँ मना ओंगी कि कुँड़ुख़ नू चिचका रओ अरा हिन्दी नू नन्ना रई। अरा एन्ने हूँ मना ओंगी कि एड़ो दिम मनो। एका बक्कन बओर कि हनी हिन्दी ती कुँड़ुख़ नू टूड़ा, तो एकादिन बओर कुँड़ुख़ ती हिन्दी नू टूड़ा। अरा अक्कुन अन्ने लेखा मल्ला कि इंग्लिश नू नन्ना गे तर्जुमा अक्कुन मल बरचकी रई, पहें हिन्दी ती कुँड़ुख़, कुँड़ुख़ ती हिन्दी नन्ना गे रई। अच्छा, हुरमी ती कोहाँ कत्था रई, मुंजा बेड़ा नू हनी जे बरओ कत्थटूड़ जे रई एकादिन एसे निबंध हूँ बानर। अइय्या नू जे रई बरओ आद पर्व त्योहार मइय्याँ बरओ, पर्व त्योहार मंजा केरा करम, सरहुल, ख़द्दी, अरा सेंदरा, एन्ने लेखा जे पर्व त्योहार कुन जे एकादिन नम्है कुँड़ुख़र गे मझी नू मनी, नम्है कुँड़ुख़र गे कत्था मनो, आ कुँड़ुख़र गे परब गही कत्था असन मनो अरा अदी मइय्याँ कत्थटूड़ टूड़ना रई। तन जे नम्है मझी नू मंजकी रई अदी मइय्याँ बकना अख़ना रई। अरा जे नम्है मझी ता महापुरुषन लूरगर कोहाँ महबागर आलर रअनर या मंजका रअनर, कुन्दरका रअनर, अन्ने लेखा आलर गही जे उज्जना बिज्जना बा कत्था रई, अदी मइय्याँ कत्थटूड़ टूड़ा गे बरओ। अरा एकासे हनी जे बाबा कार्तिक उराँव मंजा या जतरा टाना भक्तस मंजस या बिरसा मुंडा मंजस। एन्ने लेखा जे नम्है मझी नू जे महबागर आलर रअनर, आर गही, बीर बुधु भक्तस मंजस। ईर गही जे हनी उज्जना बिज्जना रई, आर मइय्याँ दिम कत्थटूड़ टूड़ा गे बरओ। इदिन एरना रई। अरा सामाजिक एवं सांस्कृतिक ती जे बरओ आद नम्है मझी नू उज्जना बिज्जना एकासे रई, एकासे नन्ना चाही, डंडी उंडी, अन्ने लेखा कत्था नू इदी कत्थटूड़ बरओ। अरा इबड़ा सब कत्थटूड़ जे रई नीम एरा ओंगदर, निमा गे ख़क्खरो कालो ए जे पोथी रई, हनी कुँड़ुख़ कत्थअइन अरा कत्थटूड़, इय्या नू हूँ निमा ख़क्खरो कालो। इय्या नू जे हनी कत्थटूड़ जे रई, इद चिचका रई, इय्या नू नीम हनी ख़क्खरो कालो। ई पोथी नू निमा गे होरमा कालो या ख़क्खरो कालो एकासे रई, करम खीरी रई, ख़द्दी रई, अरा जे नम्है मझी ता रई, हनी भुइँहर अरा गौंरो, या हनी पड़हा, ईद सामाजिक नू बरओ कालो। ईद एन्ने लेखा कत्थटूड़ जे रई, या ख़क्खरो सेंदरा मंजा केरा, ईद नम्है मझी ता रई, ईद ख़क्खरो कालो, इदिन एरा ओंगदर नीम। अरा एन्ने लेखा दिम, हनी फग्गु सेंदरा मंजा केरा, ईद जमा के जमा निमा गे ईद कत्थ आइन अरा कत्थ टूड़ जे रई, एकादे गे टूड़ुस तलदस, से महावीर उराँव अरा प्रोफेसर चौठी उराँव, आर ईर गे पुथी रई, ई पुथी नू निंगा ख़क्खरो कालो, अजगो ती हूँ नीम एरा ओंगदर। अरा जमा मझी मझी नू जे रई, इदी गे वीडियो हूँ ख़क्खरी, ई वीडियो हूँ हनी बरी, इया नू नीम एगा एकाद रई हूँ, अदिन हूँ नीम एरा ओंगदर, इया नू नीम एरा ओंगदर, निमा सहाड़ा ख़क्खरो कालो। तो बग्गे हनी नन्ना मल्ला इदी तिंग रई। अरा मेन्ता जे रई इद रई, जैसे मुक्का सेंदरा रई, इया नू फिर धुमकुड़िया रई, फिर एकासे रा चिन्ह खेंसना, ईद मंजा केरा, गमी मंजा केरा, एख मांखना मंजा केरा, ई जमा जमा टीप निंगा गे इसन हने कत्थ टूड़ जे रई आद ख़क्खरो कालो, इजगो ती नीम एरा ओंगदर नीम। तो कत्था नू बरोत अन्ती, तो ई जे रई निमा गे जमा इसन ख़क्खरो कालो, अरा इदी डिस्क्रिप्शन लिंक नू हूँ चिचिकलोन, अरा नीम काला दरा डिस्क्रिप्शन लिंक नू नीम काला दरा एरा हूँ ओंगदर, अरा इदी गे PDF हूँ हनी लिंक चिचिकलोन, अजगो ती नीम डाउनलोड नना ओंगदर। इदी गे जे रई मेन्ता एकासे बरी, मेन्ता एड़े लेखा बरी, ऑब्जेक्टिव हूँ बरी, ऑब्जेक्टिव माने मंजा केरा चाजना, चाजना एकासे मंजा केरा कि ओन्टा हनी मेन्ता रओ, अरा अदी गे नख गोटांग जे रई हनी उत्तरा मनो, अइय्या ती ओन्टा हनी कोड़े मनी अदिन चाजना मनी। एन्ने लेखा, अरा एन्ने लेखा हूँ मनी कि टीप मनी मेन्ता चिचका रओ टीप ती, अरा अदी गे टूड़ना रई। इद एन्ने लेखा मनो। तर एकासे हनी मॉडल क्वेश्चन रई, ईद नन्तोन ख़ोख़ा नू, इदी गे निमा गे माख़ा बग्गे क्लास होन, 9, 9:30 बजे लेखा नू, आ बजे हनी मॉडल क्वेश्चन गे नन्तोन, आ बारी मॉडल क्वेश्चन गे नीम बरके, असन इदी मॉडल क्वेश्चन गे नन्तोन। अरा इदी ओन्टा कत्था बओन, निमा गे अगर हनी प्रैक्टिस नन्ना रई क्लास 12 गे, एकासे मेन्ता बरओ, अदी गे नीम ऑनलाइन नीम जांच नना, टेस्ट नना बेद्ददर नीम। तो निमा गे ओन्टा लिंक चिचकादन, ओन्टा हनी ऐप रई, असन एंग्है जे हनी ती कमचका जे हनी मेन्ता रई, आद असन निमा गे फ्री नू ख़क्खरो कालो। अदी गे कुछ डिबा मल चिअना रई, बस ऐप डाउनलोड ननके असन इदी निमा गे ख़क्खरो कालो। एंग्है कमचका निंगा टीप असन ख़क्खरो, आ ऐप गे नामे रई रंपा एकेडमी। ईद निमा गूगल प्ले स्टोर नू एकासे नीम हनी मोबाइल नू ऐप डाउनलोड नन्दर होले बेद्ददर। अन्नेंग नीम असन डाउनलोड हनी सर्च ननके रंपा एकेडमी। अजगो ती निमा गे हनी ख़क्खरो कालो, असन हूँ कालो दरा होले फ्री टेस्ट, असन फ्री टेस्ट बेद्दके असन फ्री टेस्ट ख़क्खरो। अन्ने हूँ टेस्ट गे जे रई लिंक एन इया नू डिस्क्रिप्शन नू चिचिकलोन, ऐप गे हूँ लिंक गे डिस्क्रिप्शन चिचिकलोन, अइय्या नीम काला दरा नीम असन डाउनलोड नना ओंगदर, एरा ओंगदर, नीम नना ओंगदर। फ्री गे रई, जमा गे जे जे कोर्स रई निमा गे एकासे पसंद लग्गी ननके, एन्ने मल बआ ओंगदन एन, अरा एंग्है जे रई, एंग्है तरती जे मना ओंगी, एन एंग्है बग्गे प्रयास बनी कि जमा ता जमा कुँड़ुख़र गुसन एन फ्री नू जे चिआ ओंगोन एन, अन्ने लेखा एन प्रयास नन्दन एन, अरा एंगा एकासे एकासे एंगा सहाड़ा ख़क्खरी ने तैयार मन्ना कानर एंगा फ्री हनी चीजन कंटेंट हनी डाउनलोड नना गे, अपलोड नना गे, आर गुसन एन सहाड़ा बहुत बहुत धन्यवाद एन रंपा एकेडमी के आद एंगा गे हनी जगह अड्डा चिचकी रई कि एन एंग्है जो फ्री टेस्ट रई असन एन अइय्या नू इया ओंगदन। तो नीम असन हूँ काला दरा नीम असन नीम हनी नना ओंगदर। जमा जमा हनी जे भी हनी फ्री टेस्ट रई असन एकासे एकासे एंग्है बरते कालो, अइय्या नू बरते कालो, नीम ऐप डाउनलोड ननो और निमा गे असन ख़क्खरो कालो। एन्ने लेखा कत्था बआ लगदन। मॉडल क्वेश्चन जे रई आद ऑब्जेक्टिव अरा सब्जेक्टिव गे जे मॉडल क्वेश्चन रई, जे मेन्ता रई, आद माख़ा बकी गे क्लास नू एन ननोन। इदिम कत्था बआ लगदन, सिलेबस जमा ख़क्खरा केरकी रई। नीम एरते रअके इया नू एन्दरा एन्दरा रई, निमा गे ख़क्खरो कालो, डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो, पोथी हूँ तेंगका चिचकादन, ई कत्थ ख़ीरी, कत्थ सोर, अरा जे रई हनी कत्थाइन जे रई, इया ती नीम एरा ओंगदर, नीम ख़क्खरो कालो, क्लास 12 गे रई, क्लास 12 गे जुक्की हनी असन मना लक्की रई, एकसन दिक्कत रई, निमा गे जमा जमा प्रयास नना लगदन कि ऑनलाइन एन क्लास नन्ते कालो, ख़क्खरते कालो निमा गे। एन एन्ने लेखा निमा सहाड़ा गे आसरा नना लगदन, निमा घोख ती एन उज्जा हूँ लगदन, ढेर हनी रई कत्था रई। एन बरचकर नीम एंगा कोड़े लग्गिया, धैन बाखदन एन, नीम एन्ने लेखा बरा, और एन निमा गे एंगा जे एकासे एकासे प्रयास मनी, अन्ने लेखा एन प्रयास ननोन कि निमा गुसन हुरमी चीज अंदरते कालोन एन। तो एन अक्कुन ता क्लासन मुंजा लगदन। मॉडल क्वेश्चन गे जे रई, आद माख़ा बकी क्लास नू होन, माख़ा बकी ता क्लास नू नीम बरके 9 बजे ती 9:30 बजे गुट्ठी माख़ा गुट्ठी नू बरो। नीम ध्यान चिके, नीम दिम बअदरा, इन्ना ता क्लासन मुंजा लक्कादन, माखा बके फिर बरोन, होरमारिन एन धइन बाखदन।